बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मलफूज़ात हज़रत मसीह मऊद 29 अप्रैल 1905। गुज़श्ता रात को 2 बजने में 7 मिनट बाकी थे जबकि हमने ये रोया देखा कि ज़मीन हिलती है। पहले हमने ख्याल किया कि शायद वैसे ही कुछ हरकत हुई है, मगर फिर ज़ोर से एक धक्का लगा, तब यकीन हुआ कि ज़लज़ला है। और मैं घर के आदमियों को जगाता हूँ और कहता हूँ कि उठो, ज़लज़ला आया, मुबारक को भी उठा लो। और ये भी रोया में कहता हूँ कि ज्योतिषी किस कदर झूठे हैं। पंडित ने तो अखबार में छपवाया था कि अब ज़लज़ला नहीं आएगा। इसके बाद बेदारी हुई। आज रात की रोया का जिक्र था कि सख्त ज़लज़ला आया और घर के आदमियों को जगाते हैं। हज़रत अख्तस ने फरमाया, आसमान पर ज़रूर कुछ तैयारी मालूम होती है। मुमकिन है कि ज़ाहिर पर यह बात मामूल हो और मुमकिन है कि इससे मुराद और कोई सख्त आफत हो। बाज़ दफ़ा वैसे भी ज़मीनों में खसफ हो जाता है। फिर फरमाया, इसमें मुबारक लफ्ज़ ज़ाहिर करता है कि ये अम्र हमारे वास्ते खैर व बरकत का मूजब होगा, गो दूसरों के वास्ते इसमें मसाइब और शदायद हों। मैंने मुनासिब समझा है कि इस वास्ते एक और इश्तिहार लिखा जावे। बार बार के समझाने से मुमकिन है कि कोई आदमी समझ आवे। जिक्र आया कि लुधियाने में एक फोर्स गो ने फिर गालियाँ देने पर कमर बांधी है। इस पर हज़रत अक़दस ने इरशाद फरमाया, अब ऐसे लोगों से एराज़ ही अच्छा है, हम क्या जवाब दे सकते हैं। खुदा खुद ही अब तो जवाब देने लग पड़ा है। जिक्र हुआ कि एक शहर में ऐसा बगूला आया है कि शहर के एक हिस्से को बिल्कुल तबाह कर गया है और दरियाए ब्यास का पानी पहाड़ के गिरने से रुक गया है और खौफ है कि जब वो एक दफ़ा फटेगा तो बड़ा सख्त तूफ़ान नाज़िल होगा। इस पर हज़रत अक़दस ने फरमाया, हर तरफ से आफात का सामना है, चारों अनासिर इंसान को तबाह करने के दरपे हैं क्योंकि उसने खुदा के नाफरमानी की। फिर फरमाया, सिर्फ बातों से काम पूरा नहीं होता, सुन्नतुल्लाह हमेशा यही है कि निशानात दिखाए जाते हैं। इल्हामात के अल्फाज में भी इस्तिआरात होते हैं। ज़लज़ला से मुराद कभी ज़लज़ला होता है, कभी आफत शदीद। आज रात मैं इस ख्याल में सोया था कि ज़लज़ला का ख्वाब और इल्हामात हुए। फिर फरमाया, ईमान वाले मानते हैं पर दूसरे लोग हंसी ठट्ठा करते हैं। पैसा अखबार बहुत ही शौक़ी करता है और लोगों को खुदा के निशानों से गाफिल करना चाहता है और उनको थपक थपक कर सुलाता है। 30 अप्रैल 1905। आथम के मुतालिक किसी ने सवाल किया। इस पे हुजूर ने फरमाया, सदका और खैरात से बला दूर हो जाती है। अगर सदका से अज़ाब में ताख़ीर नहीं हो जाती तो फिर सारे पैगम्बर नऊज़ बिल्लाह झूठे ठहरते हैं। यूनुस और उसकी कौम का किस्सा पढ़ो। आदम तो आखिर मर ही गया था, मगर यूनुस की कौम तो तौबा करने से बिल्कुल बच गई। अगर वो बावजूद इस कदर गिरिया और जारी और खामोशी के मर जाता तो फिर इसमें और लेखराम में क्या फ़र्क होता। खुदा ताला चाहता है कि शौक़ में और गैर शौक़ में फ़र्क करके दिखावे। 1 मई 1905। ज़िला मुजफ्फरगढ़ का एक ईसाई हजूर के हाथ पर तौबा करके मुसलमान हुआ। उसको नसीहत करते हुए हज़रत अक़दस ने फरमाया, गुज़श्ता ज़िंदगी और मज़हब और कौम के तर्ज़ तरीक़ के मुताबिक इंसान में बाज़ खसलतें और ख्वाहिशें रासिख हो जाती हैं और बहुत से नफसानी फ़रेब अंदर ही पोशीदा होते हैं। सच्चा मुसलमान वो है कि सब गंदों की गठरियाँ अपने सर से फेंक कर और अपने आप को पाक साफ़ करके खुदा ताला की फरमाबरदारी इख्तियार करे। कोई गरज नफसानी दरमियान में न रखे। राज़िक अल्लाह ताला है। हमने देखा है कि बाज़ हिंदू मुसलमान होते ही किसी मुल्ला से एक कागज़ लिखवा लेते हैं और उनकी सारी उम्र भीख मांगने में गुजर जाती है। उनको मालूम भी नहीं होता कि इस्लाम क्या शय है। मुसलमान उसको कहते हैं जो दुनिया के लोगों से मुंह फेर कर खुदा की तरफ आ जाए। मुसलमानों को चाहिए कि ऐसा तरीक़ा इख्तियार करें जिससे नफ्स की ज़िल्लत ना हो, थोड़े पर क़नाअत करें, अल्लाह ताला को राज़ी रखें, रास्ती और सिरात मुस्तकीम पर पक्का कदम रखें, वरना इस्लाम में आना उनके लिए मुफीद नहीं।
2 مئی 1905 قبل نماز ظہر ایک نئی روشنی کے نوجوان جو بمبئی سے کسی تقریب پر لاہور آئے تھے اور وہاں سے حضرت اقدس کے شوق ملاقات میں قادیان تشریف لائے تھے، حضرت اقدس کی خدمت میں حاضر ہوئے۔ حضرت ان کا حال دریافت فرماتے رہے۔ اس کے بعد فرمایا، زمانے میں بہت انقلاب ہوتے ہیں، لیکن اکثر آج کل لوگوں کا یہ حال ہے کہ ایک طرف ایسے جھکے ہوئے ہیں کہ دوسری طرف نظر اٹھا کر بھی نہیں دیکھتے، اور اپنے دنیاوی کاموں میں یا رسمی معاملات میں ایسے منہمک ہیں کہ دوسری جانب یا تو نظر اٹھا کر بھی نہیں دیکھتے یا اس سے قطعاً نفرت رکھتے ہیں، لیکن جو بات خدا کی طرف سے ہونے والی ہے وہ خواہ ہو کر رہتی ہے۔ دیکھو، ایک زور آور سیلاب جو آنے والا ہوتا ہے اس کو کوئی کتنا ہی روکے، بہرحال وہ آ ہی جاتا ہے اور کسی کے روکنے سے رک نہیں سکتا۔ حضرت کے اس نوجوان سے دریافت کرنے پر کہ آپ کتنے روز ہمارے پاس کام کریں گے، انہوں نے عرض کیا کہ مجھے کل واپس جانا ضروری ہے۔ اس پہ حضرت اقدس نے فرمایا، آپ اخلاص کے ساتھ یہاں آئے ہیں، آپ چند روز ٹھہرتے تو خوب ہوتا، مگر آپ کا وقت تنگ ہے، دوسرے پہلو کو بھی سمجھ لینا چاہیے۔ کار دنیا کسے تمام نہ کر۔ جیسا جیسا انسان کسی کام میں بڑھتا ہے ویسے اس کام کے بڑھنے اور زیادہ ہونے کی بھی راہ کھلتی جاتی ہے، ہونے جانے کے بھی راہ کھلتے جاتے ہیں، یہاں تک کہ دوسری طرف توجہ کرنے کے واسطے انسان کے پاس نہ وقت رہتا ہے اور نہ ہمت، مگر رشید آدمی کے واسطے خدا تعالیٰ آپ ہی سامان مہیا کر دیتا ہے اور اس کے دل کے اندر ہی ایک واعظ پیدا کر دیتا ہے۔ حدیث شریف میں آیا ہے، اذا اراد اللہ خیرا یفقہہ فی الدین، جب اللہ تعالیٰ کسی کے واسطے بھلائی کا ارادہ کرتا ہے تو اسے دین میں فہم عطا کرتا ہے۔ آج کل لوگوں کو انگریزی تعلیم نے فریفتہ کر رکھا ہے، اور اکثر لوگ ایسے ہیں کہ ان کو دوسرے گھر کا ایمان ہی نہیں، اور اگر کسی کو ہے تو ایسا کہ ہونا نہ ہونا برابر ہے، مگر اس وقت اللہ تعالیٰ چاہتا ہے کہ وہ اپنا چہرہ دکھلاوے۔ مخلوق کی قساوت قلبی انتہا تک پہنچ گئی ہے اور لوگوں نے نرمی سے فائدہ نہیں اٹھایا، اس واسطے وہ اب قہری نشان بھی دکھانا چاہتا ہے۔ سعید ہیں وہ لوگ جو قبل ایسے نشانات کے واقع ہو جانے کے ایمان لاویں، ورنہ فرعون کی طرح آفت میں پڑھ کر ایمان لانا مفید نہیں ہوتا۔ جو لوگ بعد میں ایمان لاتے ہیں وہ برگزیدہ پاک جماعت میں داخل نہیں ہو سکتے۔ اب کا ہمارے پاس آنا دو نتائج سے خالی نہیں، یا تو قبل از وقت آپ پر اثر پڑے یا بعد میں آپ کو حسرت ہو۔ نوجوان، خدا کرے دوسری بات نہ ہو۔ جس سلطنت کے نیچے لوگ رہتے ہیں اس کا اثر مخلوق پر ضرور ہی ہوتا ہے۔ لوگ اگرچہ بظاہر ایک مذہب رکھتے ہیں تاہم ان کا سارا رخ دنیا کی طرف ہے اور خدا کے طاقتوں پر ایمان نہیں ہے۔ لیکن اب وقت آ گیا ہے کہ اللہ تعالیٰ اپنی سنت قدیمہ کے مطابق پھر جلوہ دکھائے۔ یہ زمانہ نوح کے زمانے سے بہت ملتا ہے۔ اس وقت بھی لوگ اکثر دہریہ تھے۔ خدا تعالیٰ فرماتا ہے، کنت کنزن مخفیًا فاحببت ان اعرف، میں ایک مخفی خزانہ تھا، پھر میں نے چاہا کہ پہچانا جاؤں۔